श्रीविघ्नेश्वर अष्टोत्तरसत्नमालि ॐ विनायकाय नमः ॐ विघ्नराजाय नमः ॐ गौरीपुत्राय नमः ॐ गणेश्वराय नमः ॐ स्कन्दाग्रजाय नमः ॐ अव्ययाय नमः ॐ पूताय नमः ॐ दक्षाय नमः ॐ अध्यक्षाय नमः ॐ विजप्रियाय नमः ॐ अग्निगर्भच्छिदे नमः ॐ इन्द्रश्रीपदाय नमः ॐ वाणीप्रदाय नमः ॐ अव्ययाय नमः ॐ सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ सर्वतनयाय नमः ॐ शरीप्रियाय नमः ॐ सर्वात्मकाय नमः ॐ सृष्टिकर्त्रे नमः ॐ देवाय नमः ॐ अनेकार्चिताय नमः ॐ शिवाय नमः ॐ शुद्धाय नमः ॐ बुद्धिप्रदाय नमः ॐ शान्ताय नमः ॐ ब्रह्मचारिणे नमः ॐ गजाननाय नमः ॐ द्वैमात्रेय नमः ॐ मुनिस्तुत्याय नमः ॐ भक्तविघ्नविनाशनाय नमः ॐ एकदन्ताय नमः ॐ चतुर्बाहवे नमः ॐ चतुराय नमः ॐ शक्तिसंयुताय नमः ॐ लम्बोदराय नमः ॐ शर्पकर्णाय नमः ॐ ॐ हरये नमः ॐ ब्रह्मविदे नमः ॐ उत्तमाय नमः ॐ कालाय नमः ॐ ग्रहपतये नमः ॐ कामिने नमः ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमः ओम पाशाकुशराय नम ओं चंडा नम ओं गुणातीताय नम ओं निरंजनाय नम ओं अकलमा नम ओं स्वयं सिद्धा नम ओम सिद्धार्चित पदाबुजा नम ओं बीजपूरफलासक्ताय नम ओम वरदा नम ओं शाश्वताय नम ओं कृतिने नम ओं द्विजप्रियाय नम वीतभयाय नम ओं गो नमः नम ओं नमः नम ईदराय नम ओं अजा नम ओं उत्पलराय नम ओं श्रीपत नम ओम स्तुतिहर्षिताय नम ओं कुलाद्रिभेत्रे नम ओं जटिलाय नम ओं करमशाशनाय नम ओम चंद्रचूडामण नम ॐ कान्ताय नमः ॐ पापहारिणे नमः ॐ समाहिताय नमः ॐ आश्रिताय नमः ॐ श्रीकराय नमः ॐ सौम्याय नमः ॐ भक्तवाञ्छितदायकाय नमः ॐ शन्ताय नमः ॐ कैवल्यसुखदाय नमः ॐ सच्चिदानन्दविग्रहाय नमः ॐ ज्ञानिने नमः ॐ दयायुधाय नमः ओम दाता नम ओम ब्रह्मदेश विवर्जिताय नम ओं नमः भम ओं श्रीकंठा नम ओं नमः नम ओं नमः नम ओं विधे नम ओं नागराजयोपवीतवते नम ओम स्थूलक नम ऐम शामघोष प्रियाय नम ओं पराय नम ॐ स्थूलतुण्डाय नमः ॐ अग्रण्ये नमः ॐ धीराय नमः ॐ वागीसाय नमः ॐ सिद्धिदायकाय नमः ॐ दूर्वा बिल्वप्रियाय नमः ॐ अव्यक्तमूर्तये नमः ॐ ॐ नमः ॐ शैलेन्द्रतनुजोत्सङ्गखेलनोत्सुकमानसाय नमः ॐ स्वलावण्यसुधासारजितमन्मधिविग्रहाय नमः ॐ समस्तजगदाधाराय नमः ॐ मायिने नमः ॐ मूषिकवाहनाय नमः ॐ हृष्टाय नमः ॐ तुष्टाय नमः ॐ प्रसन्नात्मने नमः ॐ सर्वसिद्धिप्रदायकाय नमः इति श्रीविघ्नेश्वर अष्टोत्तरशतनामावले